हम सब सुननी है दीनदयाल भाई, सुन के बड़ा मन दुख भइल है। तुलसीदास ठीक है लिखले बड़ा अति वृष्टि पर चले के यारी, जिम सुपुत्र भाई बिगड़ही नारी। हाँ हो समूह के तो कम दोष बा, ऊ तो ए घर के रहे, ऊ एगो सब व्यक्ति रहे, लेकिन समूह वो ए घर के ना रहे, ओकरा ए घर के समझे में टाइम लगी, लेकिन समूह तो यही घर के न रहे। का कहल जो भैया, हमनी के श्याम इतना बदल जाए हमारा तो विश्वास नहीं खेल। शायद दुनिया के यह चाल चलन हो गई बा कि सब परिवार के एक में रहला से अच्छा अलगे रह के काफी आराम और सुख मिली। देखो दीनदयाल भाई, यह सुख खोजे खातिर ये दुनिया दिन पर दिन और दुखी भइल जाता है। तू जवान राधा खाती लड़का बतैले रहल, ओकर शादी भइल कि ना अभी? अभी नहीं के भइल भैया, बाकी घर परिवार बहुत अच्छा बा, लड़का भी बहुत होनहार बा, आगे चल के कुछ न कुछ करबे करी। उ लोग कहत रहे कि शादी के सब खर्चा हमनिए के देवे के पड़ी। सब खर्चा के मतलब हम ना समझने यारी ना रहे। सब खर्चा के मतलब ये भैया की एगो दुल्हन के कपड़ा से लेके ऊपर गहना तक, खाना पीना, नाच गाना बजाना, सवारी गाड़ी तक, सब चीज के व्यवस्था हमनिए के करे के पड़ी। का ई शादी मंदिर में ना हो सकेला? ना भैया, उ लोग कहत रहे कि हमारे एक एगो लड़का बाटे, लड़की भी नहीं खी सब, ऐसे अपन लड़का के शादी हम बड़ी धूमधाम से कर चाहते हैं। ई तो लड़का वाला के हाथ में बा, एमे थोड़े अपने के अधिकार बा। तो क्या करे के, चलो चल के दिन और तारीख फाइनल कर दिया जाओ। तो कब चले के? देखो भैया, शुभ काम में देरी ना कर जाला। हम तो यह कहूँ कि चलो चल के यही बार भेंट कर लिया जाए, औनिये सोनिये सामू बेटा से भी मिल लिया जाए। तो ठीक बा, नहा का के चल जे। आखिर बेटी के ब्याह शादी बिना घूमले फिरले थोड़ी ना होला। आतना पैसा कहाँ से आई? अरे ओमे इतना चिंता करे के क्या बात है? कुछ पैसा हमने के श्यामू बेटा दे दी हम, कुछ हमने के व्यवस्था कर लिया जाए। अच्छा चल।